वंदे मातरम, मां दे रूपै च भारत दे वंदन नै ब्रिटिश उपनिवेशवाद कन्नै आजादी दी लड़ाई च समाज दे बक्ख-बक्ख तबकें गी किट्ठे आह्नने आह्ले राष्ट्र निर्माताएं गी पीढ़ियें थमां प्रेरित कीता ऐ। भारत दे राष्ट्री गीत वंदे मातरम, जिसी 150 ब'रे पैह्ले रचेआ गेआ ते भारत दी आजादी दे कन्नै गै इसी राष्ट्र गीत दे तौर पर अपनाया गेआ। आनंद मठ नांऽ दे उपन्यास च शामिल बंकिम चंद्र चट्टोपाध्याय हुंदी एह् रचना भारत दी आत्मा ऐ ते मुल्ख ते इसदी धरती दी कल्पना माता दे तौर पर करदे होई इसी देवत्व दी श्रेणी च लेइयै कायम करदी ऐ। इ'यै वजह ऐ जे एह् गीत अज्ज बी भारत दी जनभावना दा प्रतीक ऐ। भारत दे राष्ट्री गीत वंदे मातरम, जिसदा मतलब ऐ मां, में तुसेंगी प्रणाम करना, दी रचना दी 150मीं ब'रेगंढ मनाई जा'रदी ऐ। इस सरबंधै च मुल्ख भरै च केईं सारे कार्यक्रमें दा आयोजन होआ'रदा ऐ। इस गीत गी बंकिम चंद्र चट्टोपाध्याय होरें लिखेआ ते रविंद्रनाथ टैगोर होरें इसी संगीतबद्ध कीता। एह् गीत आजादी दी लड़ाई दा प्रेरक नारा बनेआ। 7 नवंबर 1875 गी बंकिम चंद्र चट्टोपाध्याय हुंदे आसेआ लिखी गेदी एह् रचना भारतीय स्वतंत्रता आंदोलन दी आत्मा बनी गेई। एह् गीत छड़ी कविता नेईं, सगुआं भारत दी एकता, त्याग ते मातृभूमि प्रति अटूट श्रद्धा दा प्रतीक ऐ। इस गीत नै आजादी दी लड़ाई च लक्खां बद्धे देशवासियें गी नमीं ऊर्जा दित्ती। 1875 च 7 नवंबर गी बंग दर्शन पत्रकारिता च इसी पैह्ली बारी प्रकाशत कीता गेआ। 1882 च इसी बंकिम चंद्र हुंदी मशहूर कृति आनंद मठ च शामिल कीता गेआ। इसी 1896 च कोलकाता च होए दे इक अधिवेशन च पैह्ली बारी राजनैतिक तौर पर बी इस्तेमाल कीता गेआ, जिसलै केईं सारे लोक शिड़कें पर उतरे। 1905 दे स्वदेशी आंदोलन च एह् गीत आजादी दा नारा बनी गेआ। कोलकाता थमां लेइयै लाहौर तगर लोक शिड़कें पर आई गे ते वंदे मातरम दे जय घोष कन्नै ब्रिटिश साम्राज्य गी चुनौती देन लगी पे। ब'रे 1907 च जर्मनी दे स्टुटगार्ट च भीमकाजी कामा होरें जिसलै पैह्ली बारी भारत दा झंडा फहराया हा, तां ओह्दे पर बी वंदे मातरम गै लिखे दा हा। इंग्लैंड च फांसी दित्ते जाने थमां पैह्ले मदन लाल ढींगरा हुंदे खीरी शब्द वंदे मातरम गै हे। दक्खन अफ्रीका च गोपाल कृष्ण गोखले हुंदा स्वागत बी इस्सै गीत कन्नै कीता गेआ। उ'नें दिनें एह् गीत हर उस भारतवासी दे दिलै च बसी गेदा हा, जेह्ड़ा भारत गी गुलामी दियें बेड़ियें थमां आजाद करोआना चांह्दा हा। 1950 च संविधान सभा ने सभनें दी मंजूरी कन्नै वंदे मातरम गी भारत दा राष्ट्री गीत घोशत कीता। वंदे मातरम गीत भारत दी आजादी दी लड़ाई दा प्रतीक बनी गेआ, जेह्ड़ा स्वशासन दी सामूहिक इच्छा ते लोकें ते उंदी मातृभूमि दे बश्कार भावनात्मक जुड़ाव गी समाहित करदा ऐ। हून इसलै इस गीत दी रचना दे जिसलै 150 ब'रे होआ करदे न, तां मुल्ख भरै च समारोहें दा आयोजन कीता जा करदा ऐ। इ'नें समारोहें दे राहें वंदे मातरम दी भावना गी अज्ज दे भारत दे संदर्भ च नमें सिरेआ समझेआ जा'रदा ऐ, जेह्ड़ा देश दे गौरवशाली अतीत गी उसदे इकजुट, आत्मनिर्भर ते सांस्कृतिक रूप कन्नै समृद्ध भविक्ख दी आकांक्षाएं कन्नै जोड़दा ऐ। वंदे मातरम दे 150 ब'रे पूरे होने दा एह् जश्न भारत दी राश्ट्री पंछान दे विकास च इस गीत दे गैह्रे ऐतिहासिक ते सांस्कृतिक म्हत्तव गी दसदा ऐ। 19मीं सदी दे अखीरै दे बौद्धिक ते साहित्यिक म्हौल च निकले दा वंदे मातरम अपनी साहित्य जड़ें थमां अग्गें बधियै उपनिवेशवाद विरोधी प्रतिरोध ते सामूहिक आकांक्षा दा शक्तिशाली प्रतीक बनी गेआ। एह् आयोजन ना छड़ा बंकिम चंद्र चट्टोपाध्याय हुंदे नजरिये दी स्थायी प्रासंगिकता दी पुश्टी करदा ऐ, सगुआं आधुनिक भारत दे राश्ट्रवाद, एकता ते सांस्कृतिक आत्म जागरूकता दे विमर्श गी आकार देने च इस गीत दी भूमिका दे बारे च नमें सिरेआ सोचने आस्तै बी प्रेरित करदा ऐ। समीक्षा समाप्त होई।